राम राम बेटा, राम राम। आज ग्यारस है, मेरी ग्यारस गो थाने कहानी आच्छी लागे तो लाइक करियो, शेयर करियो, और मैं थाने कथा सुनाऊं। तो एक बूढ़ली तो वा दिन गई उठ गए, और आपकी नहा गए, आपके देवी देवता को पाठ पूजा करती, तुलसी माता लगाईड़ी बिंगा मां पूजा करती, धूप ध्यान करती, पानी घालती, फिर मिंदरा में जाती, मिंदरा में आपकी सारे देवता की पूजा कर गे आती, बड़ पीपल में पानी घालती, आक खेजड़ी में घालती। तो ग्यारस के दिन हर देवता की बा सेवा करती। तो बिरमा, विष्णु, महेश, सरस्वती, लिछमी माता सब पीपल में विराजे। तो पीपल के मां आपकी पानी घाल गे आती, पूजा कर गे आती। तो कहती, हे विष्णु भगवान, मैं तेरी ग्यारस करूं, तू मेरे बेटा ने अन्न धन दे, तो मैं मेरो परण पुगाबो करूं, मेरो परण ना तुड़ावे। तो यां कही आती अर पानी घाली आती अर आ जाती, यां करता करता कई दिन हो गया। कई दिन हो गया तो बेटो और बहू कहे कि थारी माँ रोज की भटकती फिरे, रोज ही जावे, कदी बन में इन्ने बिन्ने खेजड़ा में पानी घाले, कदी आकड़ा में घाले, कदी बड़ पीपल सींचे, सारे मिंदरा में जावे और पीपल के नीचे पूजा कर गे आवे। किन्ने इन्ने ग्यारस माता टूठी है, आपने कोई प्राप्ति कोनी हुई, ना आपने कोई बेटो होयो, ना कोई आपने धन दौलत होयो, ना कोई थारी नौकरी बधी, कोई चीज की आपने बाधो कोनी होयो के। आपने तो है बित्तो ही पड़्यो है, बित्तो ही आपां बरते बगा दो ढूंढ आंगा माई बैठ्या जूण पूरी करां के। के ग्यारस माता टूठी है थारी माँ ने। तो इयां कर गे एक दिन बहू के दियो, के माँ क्यामी भटके करो, के ग्यारस माता थाने धन दे के, के दियो आपणे घरे कोई बाधो कोनी के। रोज की रोज भूख मरो, 15 दिन बरत राखो, सारे देवी देवता की पूजा कर गे आओ। चलो घरे तो करो तो कोई बात नी, घरे कर दियो, बूढ़ी लुगाई है, और आपको आराम कर लियो, सारे मिंदरा में भटको, और सारे आपके खेजड़ा बोरड़ियां का नार नीरे फिरो, कठी आक सींचो, कठी खेजड़ा सींचो, कठी बड़ सींचो, पीपल सींचो, तरबीणी सींचो, थाने किन्ने फल दियो है, के न्याल करया था। बन गई कर ली, चलो कोई बात नी भाई, बहू है, के दियो, कई कर रही है। बेटे ने एन भरमा दियो, जो बेटो कहे, माँ, के तने बाधो दियो है, ना मेरी नौकरी बधी, ना तेरे पोतो होयो, ना आपणे गायां भैंस्यां, ना कोई आपणे फसल में फायदो। दो ढूंढा मेरे बाप गलड़े बही पड़िया, मेरू तो कोई कोठड़ियो ही कोन गलियो। के बाधो है आपणे घरे, के तेरी ग्यारस माता टूठी है? के भाई कोई बात नी बेटा, मैं तो मेरो परण तो तोड़ूं कोनी, थारी खातरी करूं, ग्यारस माता टूठेगी के। तो इयां कह गे, अर बा कह भाई आज मैं तो एकली सोस्यूं बेटा, तू तेरी माँ कने सो जा। अर क्रोध में आ गई, पोती ने तो माँ कने सुना दी, एकली सोगी, सारा नींद आ गई। जद बा तो निकल खड़ रही, निकल खड़ रही, चो चालती चालती आप आगे जावे तो रात ने भटके, रात ने निकली, एक गात डाफा मारे, बिने पानी मेल्यो, पानी कोनी पियो, घास गेरियो, बो कोनी खायो, के बुढ़ली तो कठे जे? के भाई मैं तो ग्यारस माता का परण घणा ही राख्या हूँ, ग्यारस माता ने राखूं, देवी देवता की पूजा करूं, बिरमा, विष्णु, महेश, सरस्वती माता, लिछमी, सारा ने सिंवरूं, अर मन्ने कोई फल ही कोन दियो नी, जे मेरे बेटा बहू मन्ने मेणो मारे, जे मैं तो मेरे भगवान हूँ मिल गे आऊँ। भगवान हूँ मिल गे आवे तो तू मेरो ही पूछ गे आई, मेरे बच्चो पैदा कोनी हुवे, मेरे पेट में दर्द है, मैं तड़ाफा मारूं, अर मन्ने ना पानी भावे, ना हरियो भावे, कीं कोनी भावे, तू मेरो ही पूछे। के पूछ आस्यूं भाई, मन्ने भगवान मिल्यो तो पूछ आऊंगा। आगे जावे तो आपके एक सर्प एन रोब में आयो खड़्यो हरखेड़ो। के बुढ़ली तू किन्ने जाए? के भाई मैं तो भगवान नूं मिलण जाऊं। के मैं तो तने खास्यूं। के भाई अब तो मने छोड़ दे, मैं परमात्मा मिल आऊं, भगवान का दर्शन कर आऊं, मने घणा ही दिन गया भगवान का नेम राखती ने, पाठ पूजा करती ने। अब मेरे भगवान मने मिल जाए तो मने मुक्ति प्राप्त मिल जाए। के तो मैं तो भगवान नूं मिलण जाऊं, अंती ने तू खा ले के। के तो तू भगवान नूं मिलण जाए तो मेरो ही पूछ गे आई, के मेरे आ रही है कांचली, मने दिसे कोनी, मैं चुगो पानी कुकर करके ल्याऊं, ना मेरी मुक्ति हुवे, अर मैं दुखी बहुत हूँ। अर तू पूछ गे आई। के चंगा भाई, पूछ आस्यूं। आगे गई जणा आपके भटकती भटकती बन गै मां र फिरे। भगवान देख्यो, इने घणा ही साल हो गया परण राखती न तो, अर तेरी पाठ पूजा बहुत करया, अर अब आ बन में भटकती फिरे। तो बूढ़ो सो ब्राह्मण बण गे र आगा खड़ रह गयो। के बुढ़ली, अठे के ढूंढे तू? के भाई, मैं तो मेरो भगवान ढूंढूं। के भगवान कठे है? के तू जाणे भगवान ने? के हां भाई, भगवान तो दिसेगो तो जाणूंगा। के किसो को तेरा भगवान, के जाणे के तू पिछाण लेगी? के हां, आछी हाथ में गदा होसी, आंगली पर बिंगे छत्र होसी, बिंगे चक्री घूमेगी, अच्छी तरियां मोर मुकुट होसी, सोहणो छत्र होसी, अर गल पर हार होसी सोहणो, बहुत चतुर्भुज भगवान होसी मेरो के, बिने तो मैं पिछाण ल्यूंगा के। तो बुढ़ली पीठ फोर, पीठ फोर गे र मुंह फोरियो, जद आपके वो तो आप रूप धार के खड़ रह गयो। के अब बुढ़ली मैं कुण हूँ? के अब तो भाई मेरो विष्णु भगवान आप ही है। अर मने मिल गयो। भाज के पगां पड़ गई के मेरा पग छोड़, तू मांगे के है? के के मांगूं भगवान, बहू मेणा मारया, मैं मेरो समाई कर ली। अर मैं गिणियो कोनी बात है। बेटो ही मने कहे, तने के ग्यारस माता टूठी है, कठे तेरो विष्णु भगवान, किन्ने तने धन दे दियो? मेरो बाप छोड़ गयो, बित्तो ही पड़े है, अर मैं तो तातो ही ल्याऊं, तातो ही खाऊं, मेरे तो कोई दूसरो कोठड़ियो ही कोनी मंडियो के। के बाधो है माँ, कठे तेरा पोता खेले के, अर कठे तेरा धीणो दूजे, कीं कोनी आपणे घरे तो के। किता दिन गया के भटकती फिरे, कदी बड़ पीपळां नीचे अर कदी मिंदरां में, अर के ग्यारस का पण राखे के, किन्ने तने ग्यारस माता टूठी है के। तो के जा बुढ़ली, तू मेरा पग छोड़ दे, तेरे पोतो ही हो जिसी, अर तू के तेरे धन दौलत घणो हो जी, अच्छी तरियां तेरे महल मालिया चिणीजेगा सोहणा, तू घरे जाएगी जद घरे उठ जा के। के महाराज, इयां तो कुकर जाऊं? के तो, के कीं मने दे तो ही जाऊं, तेरे घरे तो कोई कमी कोनी, मने घणा ही साल लग गया तेरी पूजा करती ने। के तू के चावे है बता मने। के मेरे बेटा के तन धन लिछमी चौगणी लगा दिए ग्यारस माता, अर मेरी मोक्ष मुक्ति प्राप्त हो जाए, मैं मेरी वा चाहूँ। अर भगवान का दर्शन करी चाही, भगवान का दर्शन मने हो गया। अर अब मैं प्रसन्न होगी, भगवान मने कीं दे के घाल। के ले झोली मांड, हीरा पन्ना बोला सारा घाल दिया। के अब तो जा। के अब तो जाऊं महाराज, एक सर्प है वो मने खावेगो, बिंगे कांचली आ रही है, अर चुगो पाणी बिऊं करीजे कोनी, आंख्यां दिसे कोनी, अर खेड़ो खड़े है, वो मने खावेगो के। जो बिंगो को बताओ। के वो है नी राजा हो, बण किने धन बांट्यो कोनी, बीं कन धन घणो ही है के। जद बींगे आंखां आगे अंधेरो आ रियो है, तो तू इयां करी, एक ग्यारस बिने दे देई, अर के बिंगे सिर पर हाथ फेर दे, बिने पहला कह दी तू ना खावे तो मैं तने दे दूं। अर के फेर तू जाई जो बीं कन धन घणो ही है, तन धन दे देसी, ले जाई के, घरे उठ जाई। के चंगा भाई। के आगे एक गा मिली महाराज मने, तो बा गा तड़फे, अर बा गा के बच्चो पैदा कोनी हुए, ना बा हरियो खावे, ना बा पानी पिए, तड़ाफा मारे। के बा भाई तकड़ी ही घर में, अर मानखा जूणी में आंता जके ने गाल काढती, डंडो मार के काढ देती, किनी भीख कोनी घाली भिखारी ने, किनी दान पुण्य कोनी करियो, बा आपको कष्ट भुगते। के महाराज कुकर उतरे ही? के बिंगे हाथ फेर देई, अर के तू बिने एक ग्यारस दे देई, जको बा के बच्चो पैदा हो जी, तन्ने दूध प्या के तेरो बदलो उतारेगी, बा गा तू ही ले जाई। के चंगा भाई, बठूं चाल पड़ी। के ओ अब बूढ़ली तू घरे उठ जा, दिन उग जी, तेरा बेटा बहू देखेगा, ढूंढेगा तने, अब तू घरे उठ जा के। अर तने खाजी को सिंह वगैरह। तो के जाऊं महाराज, बठूं चाल पड़ी, आई तो वो सर्प तो बीं हरख्यो खड़्यो। के हां भाई बूढ़ली, मिल्यो तने भगवान? के हां महाराज मिल गयो। के दर्शन दिया? के हां महाराज मने तो दर्शन दिया, धन घणो ही दे दियो। के मेरो पूछ गे आई? के हां भाई पूछ्यो, तू मने खावे ना तो मैं तेरे हाथ फेर दूं, अर तेरे के कांचली उतर जेगी, अर तेरी मोक्ष हो जी, तू मानखा जूणी में जानतो रिसी के। के ले भाई, तू मेरी धर्म की बहन है, तने खाऊं कोनी, अर तू हाथ फेर दे। के ले एक ग्यारस मैं तन्ने दी, मैं और कर लूंगा, अर तेरे के मुक्ति मोक्ष हो जेगी, अर तने अच्छी मानखा जूणी मिल जी। तो बिंगी कांचली उतर गई, एक ग्यारस दे दी। के भाई मेरे कन धन घणो ही है, तो मेरे धर्म की बहन है, लिया। के ना भाई, मेरूं तो पताल में जागी लियाईजे कोनी, अर मैं तो तने ग्यारस दे चुकी, मैं जाऊं। के ठम। बो गयो जागे अर बे ल्यागे लाल अर हीरा अर मोती अर बे दे दिया। अर सांप की तो मोक्ष होगी, बठे मुक्ति प्राप्त होगी। अर बा लेगे चाल पड़ी। चाल पड़ी, आगे गौ माता बियां ही तड़फे के ए बूढ़ली, भगवान मिलियो के तने? के हां भाई मिल गयो गौ माता। के दर्शन दिया? के हां भाई दर्शन दिया, धन घणो ही दियो मने, अर मेरो भगवान मने मिल गयो के, अर मैं दर्शन करिए आ गई। तो भाई मेरो? के भाई तू हंकारेड़ी धन में ही, किने मंगते भिखारी ने भीख ही कोनी घाली तैं। ए डंडो मार के काढ़्या, गाल काढ़े काढ़्या, बो तू तेरो कष्ट भुगते है, बे तने डंड मिल गया के। के भाई कुकर ही उतरे ही, मेरो बच्चो पैदा होवे ही के? के भाई एक ग्यारस दे दूं तन्ने, अर के मैं तेरा हाथ फेर दूं, तू मने ना मारे तो, अर तेरा बच्चो पैदा हो जीसी के। के चंगा भाई दे दे। बना के एक ग्यारस दे दी, के ले ग्यारस माता, इंगो लारो छुटा, दो ढेरी हो जाए, बापड़ी गऊ है, दुख पावे, अर के ब्या जानी चाहिए। तो बने हाथ फेर दियो, बच्चो पैदा हो गयो। बच्चो पैदा हो गयो न बा गऊ के भाई सर्प तने के दियो? के भाई धन घणो ही दियो है मने तो हीरा मोती। के भाई मेरे कन तो कीं कोनी, मैं तने के दूं, तू मने घरे ले चाल, मैं तने दूध पागे तेरा बदला देस्यूं के, तैं मेरो कष्ट छुटायो है। के ले भाई चाल। बन तो बछड़े ने ऊंचो चक लियो, अर गा लारे लारे। 4 बज गया, बेटा बहू तो उठ्या, उठ्या तो देखे तो घर को तो माहौल ही बदलियो खड़्यो। अर अच्छी तरिया आपगे बी बहू गई तो नानियो हो गयो, अर बेटो ही आपके भाज्यो फिरे कोडा में, के आपणे तो ग्यारस माता टूट गई के, अर आ देखो के माँ तो आपणे क्रोध में आगे निकल गई, माँ तो घरे कोनी, अब के करां? अर माँ तो आपणी खातर ही करया बापड़ी। अर आपां तो कह दींदो, मेरी तो रीस कोनी मानी, थारी रीस मान गई, चालो माँ ने ढूंढ के ल्यावां। के माँ की ग्यारस माता में शक्ति होसी तो माँ आप ही आजी, माँ ने के ढूंढ के ल्या, माँ आपके परन पर है के, माँ की झूठी थोड़ी फिरे के। अर आपां तो क्रोध में आगे कह दियो। तो देखे तो आपका बेटो बाहर नीसरो तो माँ तो बछड़े ने चक्के ल्यावे, अर गा लारा आवे, अर माँ तो चाली आवे, हीरा पन्ना की पांड बांधे आवे आपके। जके माँ तो बा आवे के आपी आगी, कठे कठे गई, कठे ना गई रात ने के, अर देख तो आपणे तो घर को माहौल ही बदल गयो। तो माँ घरे आई, बारने आगे तो आछी तीन मंजिल कोठी घल गई सोणी, अर पोती पोता खेले। बहू आई भाजगे, बेटो आयो भाजगे, के माँ तू कठे गई? के भाई मैं तो मेरे भगवान मिलण गई, अर भगवान मन लाद गयो, भगवान का दर्शन करिए ही, अर मैं तो मिल आई। अर गौ माता है भाई, आ थाने दूध प्यासी, इंगे तिलक करो, इंगे आरती करो, इंगे चरना का हाथ लगाओ, अर इंगे शीश निवाओ, आ गौ माता है के। तो बहू अर बेटो दोनों आपकी लिया, माँ के तिलक करियो, गा के करियो, बाछड़ा के करियो, अच्छी तरिया बांगी आरती करी, अर गा के चरना में शीश निवायो, माँ के निवायो, पगा के हाथ लगायो, अर फेर आपकी बधार के माँ ने गा ने ले गया घरे। तो गा तो अच्छी तरिया दूध पावे। जद वो बेटो कहे, देख मेरी माँ की ग्यारस में कितो फल मिलियो आपां ने, आपां तो मेणो मार दियो। अर मेणे पर माँ नीसरी, माँ आपके धर्म पर ही, अर पूरी नेचा पर चाली, माँ ने तो भगवान मिल गयो, ग्यारस माता आपां ने टूट गई। अब आपां ही माँ करेगी नी, बिसोई परण आपां करांगा। अर मेरी नौकरी बदगी, देख आपणे कितो धन दौलत हो यार, कितो माल ल्याई है के। हीरा अर पन्ना अर कितो ल्याई है धन भेळो करके। कह लियो बेटा, अब थे इयां करियो, मेरी तो मुक्ति हो जेगी, मोक्ष मुक्ति प्राप्त होवेगी, मैं तो अब भगवान के दरीखाने जाऊंगा, पण मेरो परण थे तोड़ियो ना, मैं करती नी। ज्यूं ही थे ग्यारस का व्रत करियो, ज्यूं ही मेरे देवी देवता की पूजा करियो, 36 करोड़ देवी देवता है, बड़ पीपल सींचियो, आक में पानी घालियो, खेजड़ी में घालियो, और पीपल में तो जरूर ही घाल के पानी शीश निवाइयो। विष्णु भगवान, लक्ष्मी माता, सरस्वती, गणेश जी महाराज, शिव जी, पार्वती सब पीपल में विराजे देवी देवता के। के हाँ माँ, तेरो प्रण पूरो राखांगा म्हे, तेरी मुक्ति प्राप्त हो जे, तो तेरी तो मोक्ष हो जी, म्हे तेरो प्रण राखांगा। पहला तू करती बित्तो ही करगे, फेर ही कोई रसोई पाणी बणावांगा और फेर ही खावांगा। तो बिने तो ग्यारस माता टूठ गई, तो बूढ़ली की तो मुक्ति होगी, बा तो आपकी मोक्ष प्राप्त होगी, जणा भगवान के दरीखाने उठ गई। बेटा बहुआं के धन हो गया। ग्यारस माता बेटा बहुत अच्छी है, अच्छी तरिया प्रेम ग्यारस करोगा, इतो प्रण राखोगा, पूरी कहानी सुणोगा, पूरो आपको नेचो राखोगा, तो थाने ग्यारस माता टूठेगी, निर्धनिया ने धन होसी। तो सुणता ने, कहता ने, हुंकारा देता ने ग्यारस माता सबने ही टूठनी चाहिए। राम ही राम।